तोडा बंधन संसार वेगी। अशे तरेरो संसारेरो बंधन तोडे सारू आपो आपो हितेर विचार करणो लागे, हितेर विचार करणो लागिया। कारण भजन कच, दुसरे छोड स्वतःर कर हित, मेहनत कर सदार तारो खेत, नाम लिये पच नात्यान पोत, जगे माई रिय भिया तारी इज्जत। नी तो काई छेनी, सवार नात्या पोत गाळी दे गाळी। मार दादा असो वेतो, मार बाप असो वेतो करताणी लार तमार नाम निकळो, तमार इज्जत ये जगेर माई रेणो करताणी संगत आचेर करजो, आचेर संगतेर माई जान बेसजो, जान बेसजो। संगत किया आचे की तो बढ़त बढ़त जाए, संगत किया बुरे की तो घटत घटत जाए, घटत घटत जाए। ओरे करता संगत आचेर करजो, आचेर करजो। आचे जीवडान बणा रेजो रोगी, बीमारी जीवघाती रे। जीवडान बणा रेजो रोगी, बीमारी जीव खागी, बीमारी जीव। साधु संत एके जागेर के, तुका म्हणे औषध दिले, पता बिना वाया गेले, पता बिना वाया। अबे साधु संत विचार करे तो हमें विचारेर माई छेनी, विचारेर माई। दारू गांजा मनमानी पीरो, वेगो बरबाद घर सोतारो। लागी खासी भिया। हम जन्मेन आये जना काई याडी पेटे माईती काई हम बाटली दारू मुंडे लेन आये काई? हम एकान सिगरेट बीड़ी मुंडे लेन पीते आये काई? ये वळण हमेन कना लागे? जना हम संगत वेगळो किदे, संगत वाईटेर किदे, ये संगतेती हमेन वेसणे लागी, वेसणे ना। दारू गांजा मनमानी पीरो, वेगो बरबाद घर सोतारो। लागी खासी भियाना टीवी। नाना तरेरो किदो लफडा, 30-40 वाजवो डफडा। आदे उभारे। नाना तरेरो किदो लफडा, 30-40 मा वाजगो डफडा। आदे उमरे मा बाई विधवा लगे। नाना तरेर किदो लफडा। ई सुंदर तन न देह मळो, ई सुंदर तन जिंदगानी मळी। पण ए मळे हुये आयुष्येर माई नाना प्रकारेर नशा, नाना प्रकारेर व्यसन, आणि ये व्यसनेती 30 40 म डफडा वाजगो, डफडा। आधी उमरेर माई बाई विधवा करनाको, बाई विधवा। करनाको। बाल बच्चा तरा तरा वेरी, केर बाई, आज ये वेसनेर बाई, वेसनेरे। हम देखरे छा आज दारुड्या, जना एक जागे पासो वेगो, एक माटी दारू पिताणी दररोजच घर आन बाईन त्रास देन लागो, त्रास देन लागो। बाई आन कटाळन कटाळन चलेगी, काई केराक लागो, एक दाड छेनी येरो रोजच, रोजच। बाई तो एक दन माईती कडी लगाडेन सोगी, कडी लगाडेन सोगी। आम्ही काई किदो, हकारो, हकारो भारती कडी काढ केलागो, कडी काढ न तो म मर जाई, म मर जाई। बापरे काई सांभळेनी येरो रोजच केलागो, कतराक सांभळू, कतराक सांभळू, पछ ऊ काई किदो। श्याम चव्हाण। हं? श्याम चव्हाण। श्याम चव्हाण। हे सामकी 21 रुपया आवच, धन्यवाद, धन्यवाद। पछ ऊ घरेर मुंडा एक वावडी र, ऊ काई किदो एवढीन गयो वावडी भाटा पटक नाकन, आयचने जपगो, आयचने मा। पछ अब बाईन वाटो, ई केलागो वावडीम पडगो न मर जावच, वावडीम पडन मर जावच। पछ बाई गडबडेती कवाड काढताणी वावडी सामू धाटी, वावडी सामू। अन तांडेर माई शेठ बोबाटो करनाक मार मालक वावडीम पडगो, वावडीम पडगो। ई काई किदो, ई बाई बाहर डीगरी वावडी सामू देखेन लगी जन ई वायचन माईती उठून घरेम भरागो, घरेर माई। घरेम भरागो माईती कडी लगाडी दो, माईती कडी लगाडी दो। अब माईती कडी लगाडा बा, अब बाई एवढी मोठी धुंडी, वावडी माई काई जकाय जनी घरे माईती हाक मारो, मग घरेम चुक लागो। अन तांडे माई नायक कारभारी जतरा आचे आचे लोक छ, वोनून बलान लायचा कडी काढून, कडी काढून। अभी बाई वोस टाइम 12-1 वाजरे, आज रातेरो टाइम, जाताणी नायक कारभारी आचे आचे लोक पुढारी लान बलान लियाई, बलान। अब बलान लियाई जन माटी कच देखो केलागो। तमेन येर करता बलायच म अब 12-1 वाजरे छन मार बापरी तांडेर माई काई काम छ, तांडेर माई काई? असे तरेर दारुड्यारो खेळ छ। वो तो मानेनी पण दुसरेर बर्बाद कररे, दुसरेर बर्बाद। वोर जारी जको कररी कोनी, दुसरेर इज्जत घालरे, दुसरेर इज्जत। असे जीवनान बळारे। दोष छेनी एम देवेरो, स्वतः तारे करणी मस्तीरो। कर विचार। केरो प्रेमदास मनवाता ध्यान माय दो। खरी रे रीता, देखाई छाया। केरो प्रेमदास मनवाता ध्यान माधो खरी रे रीता। देखाई छाया धुरी। मळी हुई जीवन, जीवनचा, ई जीवडा क्षणभंगुरचा, कोण दिवस येईल कैसा, या देहाचा नाही भरोसा। ई कना चलो जाय येर गॅरंटी छेनी वरे करता, ये मळे हुए जीवनेर माई, ये जीवडार भरोसो छेनी, ये जीवडार भरोसो।